अजीज मित्र भाई अमृतपुर राजस्थानी ने इसको गाया है। मैं कोशिश कर रहा हूं गाने की। बोलो श्री करणी मात की। सुख देणा सुख देणा दुख मेटणा, म्हारी माँ करणी रो नाम। ओ चरण शरण दे चारणी। थाने बारंबारी प्रणाम। बोली सुख देणो दुख मेटणो, म्हारी माँ करणी रो नाम। और हे माँ, चरण शरण रे चारणी, थाने बारंबार प्रणाम। किता भक्तां रो भजन सुणेड़ो है, एक बार थोड़ी मने बता दो, ध्यान में आ जावे। बिल्कुल, क्या बात है, आपको भी सुणेड़ो। तो मैं आ चाहूँ थोड़ी हाजरी भजन के मायने, आप थोड़ो म्हारो भी मूड बन जाए। हैं? क्यों अति देर तो मने डर लाग जाए, हकीकत बात है। बाबा के दरबार में बैठो हूँ, झूठ कोनी बोलूं, म्हारे थोड़ी या मन में घबराहट सी हो रही है। बस देखो, चलता ना दिखे चंद्रमा, बढ़ती ना दिखे बेल, साधु ना दिखे सुमिरता, ओ कुदरत को खेल। पण संत महात्मा बतावे कि ए भी चीजां संभव हो सके कि चलता दिखे जद चंद्रमा, बढ़ती दिखे जद बेल। चलता दिखे जद चंद्रमा, बढ़ती दिखे जद बेल, और साधु दिखे जद सुमरता, होवे सूरत और शब्द को मेल। सभी भक्तां रो आशीर्वाद है, शनिदेव भगवान को आशीर्वाद है, कठिन करणी माता डोकरी को आशीर्वाद है। तो अब थोड़ो आनंद को विषय बण्यो है। तो मैं आ चाहूं कि सभी भक्त जो जो माँ भगवती के, माँ करणी के भक्त है, शनिदेव भगवान को भक्त है, सब आनंद लेवे। कोई झूम के नाच के आनंद लेवे, कोई ताली बजा के आनंद लेवे, पण आनंद लेवे। ओ म्हारी डाडा वाली डोकरी, दरबार थारे आ। ओ म्हारी काबा वाली मावड़ी, हर बार थारे आवां। ताली के साथ में। म्हारी डाडा वाली डोकरी, दरबार थारे आवां। ओ म्हारी काबा वाली मावड़ी, हर बार थारे आवां। ओ थारे ओरण वाली एक परिक्रमा मैं देवां, म्हारी कर देवां, माजी सा चोरी। बार थोड़ी थोड़ी हाजिरी लगा लो, खड़े हो जाओ ने। देसण वाली डोकरी थारी जोत मैं जगावां। माँ करणी जी रे दरबार में पैदल जावे जगह जगह सूं। और एक भक्त म्हारे जेड़ा भोळा टाळा दरजी सूं विनती करे, पुकार करे, हे दरजी, मने पतो है, अबार थारे ब्याह सावा की सीजन चाल री है, कपड़ा बहुत आयड़ा है, पर एक कपड़ा छोड़ म्हारे थोड़ो सो काम कर। दरजी मन में विचार करे, पेंट बुशर्ट बनाणो तो टाइम नहीं है, कमीज पजामो बनाणो तो टाइम नहीं है, क्योंकि म्हारे एडवांस कम से कम 15-20 दिन को काम लेड़ो है सावा को। अतो लंबो चौड़ो काम कोनी, भक्त केवे अतो लंबो चौड़ो तो काम है ही कोनी, सिर्फ 10 मिनट को काम है। हैं? काई काई दिख रे? अमृत हरासर मनड़ा सुहावे। थारी महिमा अमृत हरासर मनड़ा सुहावे। ओ तो बबलू शेखावत वाली जावे, म्हारी करनल माँ जावे, माजीसा जोड़ी मनड़ा री आस पुराई दो सा। ओ तो बबलू शेखावत वाली जावे, जावे, म्हारी करनल माँ मनड़ा री आस पुराई दो सा। ओ थारे ओरणे वाली है परिक्रमा, म्हारी करनल माँ मनड़ा री आस पुराई दो सा, मनड़ा री आस पुराई दो सा, मनड़ा री आस पुराई दो सा। श्री करणी मात की, देसाण धाम की जय हो। और अब हमारे बीच में